नेशनल ग्रीन ट्राइब्यूनल आसेआ म्युनिसिपल काउंसल उधमपुर उप्पर 1 करोड़ 39 लक्ख रपेऽ दा जुर्माना कीता गेआ ऐ। एह् जुर्माना जम्मू श्रीनगर जरनैली सड़क उप्पर खैरी थाह्र कूड़ा करकट जमा करने ते प्रदूषण फलाने ताईं कीता गेआ ऐ। जम्मू कश्मीर नेशनल पैंथर्स पार्टी दे जम्मू कश्मीर दे प्रधान बलवंत सिंह मनकोटिया हुंदा आखना ऐ जे एनजीटी दे फैसले दा ओह् स्वागत करदे न, लेकिन म्युनिसिपल काउंसल इन्ना बड्डा जुर्माना देने दी समर्थ नेईं रखदी। एनजीटी ने अज्ज इक बड़ा बड्डा फैसला लेआ ऐ और जेह्ड़ा पैह्ला टारगेट जेह्ड़ा उधमपुर होआ ऐ। इक तरफ असें उधमपुर दे लोकें गी इस गल्लै दी खुशी बी ऐ कि एनजीटी ने जेह्ड़ी साढ़ा हैल्थ केयर, साढ़ा पॉल्यूशन, साढ़ा इन्वायरमेंट गी मद्देनजर रक्खियै एड्डा बड्डा फैसला लैता ऐ और दूए तरफ असें थोह्ड़ा जेहा दुख बी ऐ कि साढ़ी बड़ी गरीब म्युनिसिपैलिटी ऐ और उसी लगभग जेह्ड़ा 1 करोड़ 39 लक्ख रपेऽ दा जेह्ड़ा कंपनसेशन जेह्ड़ा एनजीटी गी देना ऐ, ओह् बड़ा साढ़े आस्तै इक बड़ा बड्डा जेह्ड़ा म्युनिसिपैलिटी गी नुकसान ऐ। मिलिटरी टैक्स पेयर मनी ऐ, साल दा तुस दिक्खो कि म्युनिसिपैलिटी कोई कम्म निं कराई सकी ऐ, लेकिन अपनी विफलता दी बजह कन्नै एड्डा बड्डा नुकसान उधमपुर दे लोकें गी पजाया और एह् टैक्स पेयर मनी ऐ जेह्ड़ा एनजीटी गी जाना ऐ और एह्दा जवाबदेह उधमपुर म्युनिसिपैलिटी दे जेह्ड़े हैड बैठे दे उ'नेंगी देना पौना ऐ। रजौरी जिले दे एलओसी दे लागै ग्रां नारिया च सेना आसेआ मैडिकल कैंप लाया गेआ। कैंप च सेना ते सिविल दे अट्ठ डाक्टरें दी सांझी टीम ने हिस्सा लैता। कैंप च नारिया, लाम, मानका, लडोका, किला ते होर ग्राएं दे 300 मरीजें दा इलाज मुआलजा कीता गेआ। लोकें सेना दे प्रयास दी सराहना कीती। साढ़ी हर प्रकार दी मदद करदी ऐ जी। सानू लैके बी आए न इत्थै, हर किस्म दी स्हूलत मिली ऐ। मैडिकल कैंप लगाया ऐ, खान पीन दा बी बंदोबस्त ठीक ठाक ऐ, दवाई फिर फ्री मिल रही। फौज बहुत वधिया, हर मतलब किस्म दी, किसे किस्म दी बी कोई प्रॉब्लम होंदी ऐ, कोई इलाज दे विच, कोई दवाई दारू दे विच, हर तरीके दी जेह्ड़ी ऐ साढ़े नाल बहुत वधिया कोआपरेट रौंह्दा जी। पुंछ जिला प्रशासन आसेआ नगर स्थित डिग्री कालेज च बैक टू विलेज फेज 2 दे अधिकारियें ताईं इक ध्याड़े दा ट्रेनिंग प्रोग्राम आयोजित कीता गेआ। इस च सैकड़ें दी गिनतरी च सरकारी अफसरें ते ऐह्लकारें हिस्सा लैता। उ'नेंगी जिले भर दे ग्राएं च सरकार आसेआ चलाई जा'रदी स्कीमें गी जमीन उप्पर तुआरने दी ट्रेनिंग दित्ती गेई। प्रोग्राम दी सदारत जिला पंचैत अफसर मुखलिस अहमद होरें कीती ते डीडीसी पुंछ राहुल यादव होर मुक्ख परौह्ने हे। फेज सेकंड शुरू हो रहा है, उसके बारे में था कि बैक टू विलेज का फेज सेकंड जो है, ये 25 से जो हमारा स्टार्ट होगा, वो 30 तक चलेगा। ये तीन कठुआ न्यूज़ लाइन नांऽ दी एनजीओ ने स्कूल दे बच्चें कन्नै रलियै शैह्र च सफाई अभियान चलाया। स्कूल दे बच्चें दुकानदारें गी पॉलीथीन थैलियें दा इस्तेमाल नेईं करने दा पैगाम दित्ता। एनजीओ दे सदस्यें बी जम्मू कश्मीर गी साफ सुथरा रखने दी अपील कीती। हम लोग जगह जगह जाके लोगों को अवेयर करते हैं, प्लास्टिक का यूज़ ना करें, पॉलीथीन का इस्तेमाल ना करें, सिंगल यूज़ प्लास्टिक के इस्तेमाल को बैन कर दिया गया है, वो यूज़ ना करें। हमेशा हम लोगों को क्या करना चाहिए कि साफ़ सफाई रखनी चाहिए। अगर हम साफ़ सफाई मेंटेन रखेंगे तो ऑब्वियस सी बात है, हम खुद भी जो है सेहतमंद रहेंगे, हमारे आस पड़ोस में लोग जो होंगे वो भी सेहतमंद रहेंगे और उसके बाद जो है हमारा जम्मू कश्मीर साफ़ रहेगा, उसके बाद हमारा देश भी साफ़ रहेगा। लेकिन हम लोग वैसा करते नहीं हैं, हम लोग ज़्यादा से ज़्यादा गंद फैलाते हैं। मैं पूरी जनता से अपील करती हूँ, मेरा सबसे यही मैसेज है, सबसे मैं ये गुजारिश करती हूँ कि हमारे जम्मू कश्मीर को दुनिया में कहा जाता है कि जन्नत है, स्वर्ग है। तो हम अपने स्वर्ग को, जन्नत को अगर हम चाहते हैं कि ये बरकरार रहे, हमारी जन्नत जो है वो साफ सुथरी रहे, तो हमें यही चाहिए कि हम साफ सफाई रखें। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दा जेह्ड़ा सपना ऐ clean and green, plastic free और सफाई पर जेह्ड़ा ध्यान ऐ ओह् पूरा देआ ने। अज्ज असीं पूरे शैह्र दे विच इक बच्चें दी रैली कड्ढी, स्कूल दे स्टूडेंट, और ओह्दे कन्नै इक पूरा संदेश दित्ता भी प्लास्टिक फ्री करो, सफाई करो अपने म्हल्ले च, अपने घरें च, अपने मां प्यो गी, भ्राएं गी, सारे समझाया जा। लोकें गी असीं अपील भी करने आं प्लास्टिक दा इस्तेमाल नेईं करन, एह्दे कन्नै गंदगी पौंदी ऐ, एह्दे कन्नै नाले ब्लाकेज होंदी ऐ। और जिन्ने बी जित्थै असीं कूड़ेदान लाए दे न, डस्टबिन लाए दे न, गंदगी जेह्ड़ा ऐ जो बी। पुंछ लिंक अप ध्याड़े दे उपलक्ष्य च सेना दी पुंछ ब्रिगेड ने जिले च दिव्यांगें ताईं कम्म करने आह्ली समाजिक संस्था प्रीतम स्पिरिचुअल ट्रस्ट दे सैह्योग कन्नै इक समारोह आयोजित कीता। समारोह च जिले दे दिव्यांगें गी स्कूटियां ते व्हीलचेयरां मुहैया कराइयां गेइयां। मंडी तसील दी 12मीं पढ़ा दियां द'ऊं दिव्यांग छात्राएं गी त्रै पहिये आह्लियां स्कूटियां दित्तियां गेइयां। समारोह दी अध्यक्षता ट्रस्ट दे संस्थापक जबीर सिंह सूदन होरें कीती, जदके 25 इन्फैंट्री डिवीजन दे जीओसी मेजर जनरल एच धर्मराजन समारोह दे मुक्ख परौह्ने हे। मुझे स्कूल जाने में प्रॉब्लम होती थी, कभी-कभी गाड़ी नहीं मिलती थी, तो इसलिए जो आज मुझे आर्मी की तरफ से जो ये स्कूटी मिली है, मैं thanks करती हूँ अपनी इंडियन आर्मी का, और जो हमारे ट्रस्ट है प्रीतम स्पिरिचुअल फाउंडेशन, उनका भी thanks करती हूँ। आपको कब से प्रॉब्लम है चलने में? 2005 में अर्थक्वेक हुआ था, तब मुझे ये प्रॉब्लम हुई थी। चलने में बहुत दिक्कत, तो आज इन्होंने मुझे स्कूटी दिया, तो शुक्रिया करना। किसने दी स्कूटी? ये।